लागी के? बसां तो माड़ी मोटी चली है। माड़ी मोटी लागी है? हाँ। अब तो कर्फ्यू कुर्फ्यू वाला कोई बात ही कोनी। माड़ा मोटो है, काम चले है अब। गर्मी बहुत है यार। गर्मी, गर्मी भाई जी, रात इतनी गर्मी पड़ी कि मांचा के आग ही लाग गई। आग लाग गई? हाँ। रात मैं सुत्यो यहाँ मूंदो, हाँ। जो ऊपर कोई रोटी रख दे नी, अच्छा। आटो रख दे यहाँ, हाँ, हाँ। बना के, हाँ। तो वो रोटी बन जाए। यार क्यों ठोकण लाग रहे हो थे? ठोकी तो भी है। यार भाई जी, आग लागी मांचे यार, मांचे कदी आग लागी? भाई जी, आपां तो एक ही हाँ। सही बात है। हैं? वो बिन निकाल बारे। आओ, ओ एक और आवण लाग रही है। वो आपणे नु चढ़तो है, तने मैं बताऊं। ये बात सुनांगा आगे क्या? सुनांगे। आज जाण दे कर। आ जाण दे। गप्पी नंबर 1 आ गयो, ओहो, गप्पी नंबर 1, गप्पी नंबर। वो आवण लाग रह्यो है। हाँ। गप्पी वो तकड़ो बहुत है। बहुत तकड़ा है, कोनी भाई जी यार। अरे के कोनी, आपणी गप्पा हूँ है ना, वो पार पाई कोनी सके। मैं बात मानूं भई आपां गप्पी बहुत तकड़ा गप्पी है। बहुत तकड़ा। बहुत तकड़ा गप्पी है, लेकिन आपणो सिरो है। पक्का है आपणो। पक्की बात है, आज देख लेस्यां। आज इन्हें हराणो है। हराणो है इन्हें। ठीक है। एक सुन मेरी बात। हाँ। मैं ठोकूंगा गप। हाँ। जे ज्यादा ऊंची ठोकता हूँ ना मैं, तो मेरा चूंटियो भर दे तू। अच्छा। ठीक है? ठीक है। चूंटियो भरना, अठे भर दे, फट भर। हाँ, अठे भर दे। ठीक है। लेकिन आण तो दो कन्ने। आगे बैठा वो, पानी पिएगो। पानी पिएगो, अपना कन पानी है। पानी है। बिठा लेंगा आराम हूँ। अरे और भाई मुखरा भूप है, कियां बैठे हो? और ठीक है भाई जी, कियां हो? ये तो ठीक ही है यार, वो गर्मी बहुत है। पानी पी ले, ठंडो पानी। पानी तो पीण आयो मैं। और क्या बना रहे हो? जहाज बनावा है यार। जहाज? जहाज बनावा? तो टायर बाकी रह गया? टायर तो गंगानगर मंगाया है। अच्छा, स्पेशल? हाँ, हाँ। पानी पी ले। पानी पी ले पहले। लकड़ी वालो जहाज बनाओ के ओ जो कागज वालो है वो बनाओ? गत्ता को नयो बनावे, कार्टून पाड़ के। अरे यार, गत्ता वालो क्या मैं बनाऊं? असली जहाज बनाऊं, असली, जो आसमान में उड़े करके। देखो, सपना में देखना है भाई जी। सपना में कोनी, मेरी बात सुने, गंगानगर है, अब मोटड़ो हवाई अड्डो बन ला रे। बठे चलेगा, जहाज की साइज की आपणे की नहीं आई है। सही आई है के? हाँ, हाँ। सही आई है जहाज की। हाँ, हाँ, तो बनाना है आपां। थे बनवाना तो बता दो, खेत में आओ तो इन्ने महीने चढ़ी जाओ। ना भाई जी, मैं तो लोड़ ही कोनी। तन्ने एक बात बताऊं मैं। हाँ। जहाज मारा दिख रहा है भी यहाँ। मारा घणा ही दिख रहा है। मारे की है, देखी मारे पुराने टाइम में घर होतो ना। हाँ, हाँ, पर बाहर लो। हाँ, बाहर लो। तो मारे छां होती घणी। अच्छा। तो पायलट रोज 10:30 बजे हवाई जहाज लेके मारे घरे ऊपर आतो। अच्छा, अच्छा। ये ऊपर कटपतो। हाँ। मैं भी छां पकड़ता डोलियो। हाँ। लस्सी लेणी आतो वो। अच्छा, ठीक। ये जहाज है नी, छत के ऊपर यहाँ ल्यांतो। हाँ। मैं भी नी छां को डोलियो पकड़ा देता। हाँ? कुण पकड़ातो, थारो दादो के? ना, ना, कदी कोई टाबर पकड़ा देता, कदी कोई पकड़ा देतो। अरे चल छोड़ो यार, ये तो वो जहाज के पायदान पर खड़ के नी यहाँ। हाँ। पायदान हुए नी बरोबर है। हाँ। ऊपर खड़ के नी, छां पकड़ लेन तो। रोज दिल्ली वो छां, सिर्फ छां लेण खातर आतो मारे घरे। अच्छा, अच्छा। देखो थे। अच्छा, अमिताभ बच्चन ने देख गया, हम तो ना बड़ा बम्बई भी जाते हैं। सलमान खान ने देख गया, बात को माने को नहीं। पुराना टाइम में सलमान खान तो बोतल चिट्टे ही हो। और बात सुनो मेरी अब। थे ये सोचो ना, भी जहाज मारा देख रहा कोई। तो मारे तो घरे जहाज छां लेण तो बावड़ा। अरे हम तो, मेरी बात सुनो, चल छोड़ो जहाज वाली बात। काल परसों मैं गयो हनुमानगढ़। ठीक है। हनुमानगढ़ गयो तो क्या है भाई, पूरी सड़क जिकी हाईवे है नी, जिकी अपनी सीधी रोड जान लाग रही है। हाँ, हाँ। तो भी बा पूरी सड़क जाम। जाम? कर्फ्यू लाग रही है, मान के चलो, जनता कर्फ्यू कोनी, सड़क ही जाम है और सड़क का बिचाले एक ही पाटड़ा गो। पाटड़ा गो? पूरी सड़क पर टप्पण नी जगह कोनी यार। ठीक है। और बठे सारे ही कहे यार टप्पे ही कियां है, तने ठा ई है, तू मने तो जाणे ही है। हाँ। अरे मैं तो भाई अभी पाटड़ा गो ने कान में होले सी कियो, मैं कहा अरे तू तो बेटी की करे है, ढूंढ जा। अच्छा। अने तो मैं घाल के नी तने मेरी ट्राली में। हाँ। अरे बेची आऊंगा कठी। अच्छा। हाँ। पाटड़ा को सुण। जानवरां बरगा है, जानवरां ने भाषा समझे। समझे, समझे। अरे मैं जानवरां बरगो कोनी, जानवर बरगा तो थे हो। हाँ। अरे देखड़ी कोनी पाटड़ा को कुछ। चलो म्हारी को देखड़ी। मेरी बात सुणो। म्हारा भाई जी एक मिर्चा को बूटो। अच्छा। ठीक है नी? मिर्चा को बूटो तो सारा ही यार, मेरी बात सुण भाई जी। पूरी बात तो सुण। मिर्चा को बूटो जब मिर्च तोड़ता नी, तो भाई जी पौड़ी दो जोड़नी पड़ती ऊपर चढ़ण खातर मिर्चा के बूटा पर। टाली जिडो मेरो भी दखड़ो है। हाँ तो। ए पाटड़ा कोई बात है यार। टाली जिडो मिर्चा को बूटो तो आगे करे। हाँ। तो फिर तो मन ला कुंटला कुंटला उतरती हुई। अरे किसी कुंटल टन्ना में बात कर तू यार। कमाल है यार। देख ले। इड्डी मोटी गप मारे यार। गप देख इड्डी मारी। गप वाली है, कमाल करे यार भाई जी, गप मारना नहीं मैं यार। आ कोई गप कोनी भाई यार, थे वास्ते में बहुत करे, चल थे बात ना मानो नी, म्हारे मिर्चा बूटो कोनी हो। बात मानो, अरे काट के अजे पेड़ पड़े बारे। पेड़ो पड़े है। अजे पड़े पेड़ो। टाली जिडो। देखी यार। के हाथ इयां हाथ कोनी आवे, इड्डो मोटो। अरे मेरी बात सुणो, दो जन देखो, गलतो दो जन देखो भाई। मेरी बात सुणो, बी पेड़ा को घोटो बणा लियो मिर्चा आलो। रगड़ रगड़ के, रगड़ रगड़ के बो ही खा लियो, ताकि मिर्चा थाने बरतनी कोनी पड़े। इतनी मोटी गप मारे यार। कोनी, मैं सभागो बनाऊंगा बीको। मैं ना, अब है ना, मैं जका नरमा पेड़ लेवण लाग रिया। हाँ। अरे, कोनी के भूप है? सही है तो। वेस्ट इंडीज लेवण लाग रिया। हाँ। अरे, टाली जिड्डा जिड्डा नरमा का पेड़ होवेगा। हाँ। अरे बांगे टिंडा लागेगा। ए, लगा टिंडा। हाँ। ए तो टिंडी है। टिंडी है। नरमा का पेड़ लेवण लाग रिया मैं अब लारे कोन रां नी मैं। अच्छा, अच्छा। अरे नरमो याद आई, मैं गयो सासरे। सासरे? सासू के सासरे कि तेरे सासरे? अरे मेरा आपके गयो, सासू के भी गयो, मन्ने थे मूर्ख समझ राख्यो के? अच्छा। फिर भी तो मैं गयो सासरे, बठे कियो के बांगे, मतलब एक छात है। छात? छात तो सारां की ही है। अरे वाह, कोनी स्पेशल। कम से कम एक मरबा में एक छात पूरी। एक मरबा में? तो बात आ हुई के छात के ऊपर टिंडा चुकायड़ा। और मैं चढ़्यो छात पर। देख लिया मको टिंडा किता है। टिंडा चुगण चढ़्यो लो। हाँ। अरे चुगण के, मैं तो देखा वो भी खिड़े है कोनी। ठीक है? तो बठे पड़ी एक इडीक भारी। हाँ। इडीक है। इडीक भारी। छात थारी मरबा में भारी इडीक है यार, जच्ची। भारी इडीक जच्चे, भारी तो 10 की, मेरी गल सुणो। 10 किला की भारी तो होनी चाहिए। हाँ। 10 किला की कोनी, बीडी छात ना बाहर है नी, एक बारी खत्म। सिद्ध करके बठे पड़ी। तो बात आ हुई भाई जी का हेलीकॉप्टर आयो एक। ठा लेने। ठा लेने बिया। हेलीकॉप्टर आयो एक, यार मैं ये भारी चक्करां की जने वो हेलीकॉप्टर वालो जो ड्राइवर है नी। ड्राइवर होवे के? नहीं, नहीं, पायलट, पायलट। पायलट। पायलट है। नाम को जाना। मेरे कन देख गई हंस्यो। हाँ। ही ही करियो। ही ही। हंसो ना यार। ही ही करियो। तो मन्ने आयो गुस्सो, गुस्सो। मैं जाके भारी इयां करके इयां मारी। फिर भी? भारी मारी, भारी जाके भी ला दी सीधी अठे। हाँ। है क्या? दांत टूट के नीचे पड़ गया, बाद में हो गयो खोपरा पर को। पड़क पड़क करे। यार अच्छी मारे, मेरी बात सुणे, मेरे दादो है नी, दारा सिंह ने हरायो। हाँ। और बोलो। हाँ, हरायो। अरे के बात बताओ भाई। म्हारे नी छा मशहूर ही। हाँ। तो म्हारे घरे आयो दारा सिंह छा लेने सुण के। सुण के। पहलवान आदमी हो, तो बिन छा तो चाहिए। तो तब भी बोल दो। नहीं, मेरी बात सुणो। हाँ, छा मशहूर ही। हाँ। बळदां को बिलोणो करता है। कमाल, गिर गप मारे। चल बता आगे। गप कोनी नी, वो छा लेण आयो नी, तो मेरे दादा पूछो, "वो कुण है भाई?" के मैं दारा सिंह हूँ। पंजाबी बोलतो हो? हाँ, सत श्री अकाल जी, मैं दारा सिंह हाँ। अच्छा, तो मेरे दादो बोल्या कि दारा सिंह कुण है? कि मैं पहलवान हूँ, दुनिया को सबसे मोटो। 65 की बात है। अच्छा। 1965। तो दादो बोल्या, तू इड्डो मोटो पहलवान है नी, तो आ लाठी मैं पकड़ रखी है। हाँ। आ छुटा के दिखा। यार, लाठी के दादा तो कामड़ी होली, म्हारो दादो बतांदा, दादा तो बोतल जिड्डो यार। ए, नहीं, नहीं, नहीं। बोतल जिड्डा कोनी आ, 6 फुट का पूरा। अच्छा। तो इयां लाठी पकड़ रखी। तो दारा सिंह भी लमूट गयो। हाँ। देखे। मैं कूं दादा लाठी कोनी ये बांदर को लमके के पेड़ के हाँ। टाणी पर। ये लमूट गयो। दादा फिर चक्कर बीने केयो के बेटा मैं किन्ने ही कोनी बताऊं, तू छोड़ दे। हाँ। तेरूं कोनी हुवे। अच्छा। मैं किन्ने ही कोनी बताऊं। वो पगां पड़्यो दादा के, किन्ने ही बताइयो ना। यार, थे दादा की बात करण लाग रहे हो। आप छोड़ो थे। हाँ। थे बात बा बताओ जी, थे सासरे गया सांप आळी। अच्छा, सांप आळी बताऊं? हाँ। तो मैं सासरे गयो तो बठे भाई गांव कट्ठो हो रह्यो। अच्छा। मैं केयो भाई के रोळो है, क्यां खातर कट्ठे हो रहे हो? कट्ठा तो वही गांव रोळो। तो मैं जाके देख्यो तो बठे 1000 फुट को सांप। अच्छा, 1000 फुट को सांप? 500 फुट को सांप हो। 500 फुट को यार। 200 फुट को सांप हो। 200 फुट को। 20 फुट को। अरे मुखराम, क्यों ठोके है यार? 20 फुट को, 5 फुट को। 5 फुट को। अरे तो 5 फुट को तो सांप ही है। 1000 फुट लाग्यो, 5 फुट पर लिए, बोड बोड के चोटियां सुजा दियो मेरो हाथ। हाँ? और मैं के बीने जमा 1 इंच को लियो। भाई जी, हद ही हो गप मारण की। थे तो इणूं मोटा गप्पी निकळ गया। अर थे आप मने केयो के बोली बड़ी गप मार, मेरा चूंटियां बोड दी गए। हैं? अरे तो 5 फुट तो रहण दे सांप ने। हैं? सासरे गयो हूँ तो 5 फुट को तो सांप वही है। का गलत है बुधराम? अरे गलत तो बुधराम कोनी, गलत तो थे हो यार। थाने गप मारणी कोनी, दोनों ही सहमति कोनी, बोडा चूंटियां। के बैठा थारे कने, चक्कर वाली बोतल, मैं जाऊं यार।